जय धर्मे, जय चाला। दोस्तों, आज हमारे सरना समाज के लिए काम करते हुए बहुत अच्छा लग रहा है। और जिस तरह से सरना समाज और सरना परिवार और सरना धर्म का प्रचार करना चाहिए, वो प्रचार माँ खुद अपनी शक्ति रूप को दिखा रही है। और यहाँ पर मैं खुद आके देख रहा हूँ कि पूरा घर में सरना झंडा लहलहा रहा है, साथ में बरगद का पेड़, चांद और वीर बुद्धू भगत का छाया भी दिखाई दे रहा है। तो ये जो हमारे भाई साहब और ये दीदी लोग हैं, इन्हीं का नाम है जीतन है। तो मया नीन तेंगय कि मतलब निंगा गे एकासे मतलब तब की शुरुआत मंजा और एकासे इन्ना एकासे लग्गा लगी, निंगा कत्थन पूरा दुनिया इन्ना मेनो। तो यही बहन अगुवाई कर रही है और इन्हीं के घर में हम लोग। ई धरम एन भाई और बहन गुट्ठी और दीदी, जय धरम। एन ई धरमन एन इकला हूँ मा नंजकासकन और एन काम चिच्चर आलकन, खाली काम ननलकन और इदिन नना ननलकन, अभी मला इकला मा नंजकासकन, इकला पूरा नन दू चार रोज नंजकासकन, अरे एन काम कचकन। फिर एन खेती बारी ननलकन, खेती बारी साथी मा चली जाए, काम कुंजी लगा, काम पढ़ा लगा। हुरमिन पिटा चली जाए, एकदम पिटा चली जाए, उसके बाद फिर भी और जुगाड़ नना, फिर भी मा मनालिया, अंतिम मंजा कर, अंतिम मंजा कर, हरदा चिच्चा, उसके बाद नु मोबाइल एबसरा, मोबाइल एबसरा, आठ नौ जगह भगत कुत्तुका, फिर भी एन्दर मा मंजा, एकदम नरियल खड़ा नंजकन, फिर एन्दर मा मंजा, तीन जगह नरियल खड़ा नंजा, बार चौकान की भेड़ नंजकन, अन्नु भी एन्दर मा मंजा, आयो बाचा, चाला आयो बाचा, कि हम बच्चे बेटी, निंगा नसर बाचोन, एकदम चोन दो बार आरती बाचोन, बात खड़ा मंजा। आदि मकुने नमी नाम अरे, एकसन केरा नीन चोटो कैरो, चोटो कैरो, मंगला बाबा से धरम कोड़िया, पुष्पा आयो ही, जाने नो खतरा। और तो ये हमारे बहन जी है, इसको चाला माँ खुद बता रही है, अंतःकरण में अंदर से जो प्रकट होके बता रही है। और आज उन्हीं का जो पतिदेव है, हम उससे भी चाहेंगे कि आपका अनुभव कैसा लगा, अपना परिचय देकर बताइए। बहुत अच्छा लगा हमको भी। हम भी इसको जबरदस्ती खोजबे करो, खोजबे करो, तो हम भी चाह रहे थे कि हमको भी ऐसा आशीर्वाद मिले करके। तो हमने जबरदस्ती इसको खोजना है तो खोजना है। जो संथाली हो, मुंडा, सारे लोग, आज हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, सारे लोग मेरा वीडियो को देख के सत्य रास्ता और प्राकृतिक का जो स्वभाव है, उस स्वभाव के अनुसार हम बताने और दिखाने का प्रयास कर रहे हैं, जो सहज और एक आसान धर्म। तो इन्हीं का अगुवाई करता हमारे पुष्पा दीदी है, वो अपना विचार को बताएंगे कि किस तरह से इस गुमला क्षेत्र में बेहतरीन अगुवाई करते हुए आप मार्गदर्शन कर रहे हैं और क्या संदेश देना चाहते हैं अपने एरिया में। हाँ, बताइए, आप बोलना चाह रहे हैं? हाँ, तो आयो बाबा गुट्ठी हमारे सबसे लिए तो जय धर्म रहो। जय धर्म। तो एम्है जो ई दिन मंजा प्रकट है, आयो पुष्पा आयो उसले मंजा, कैरो, चेटो कैरो ती, और कोट्टा धरती ती भी मंजा, असन भी आशीर्वाद चिच्चा। से ले होरमर और आयो बई कि एकदम गलत काम अमके नना। हिसगा, पोटंगा, जो भी लोभ लालच रई, चाहे नेखान खड़ना नुड़ना, एन्ने लेखा चीजन दिल ती ओथरआ चिआ, जेतना जिया नू कस्सा रई, अदिन दिल ती हुरमी ओथरआ चिआ, एन्ने लेखे बआ लक्की रई। जय धर्म। तो अक्कुन नीन तेंगा दई कि निंग्है अगुवाई थ्रू इस गुमला क्षेत्र नू एतना दव नलख मना लक्की रई कि आयो प्रकट मना लक्की रई, अड्डा अड्डा नू, ओन अड्डा नू मला, बहुत अड्डा नू, कई पद्दा नू मना लगी। इदन एरर की नम्है समाज ता जो मान विश्वास नू आलर, इन्नार होरमर विश्वास ननर की एकदम नम्है धर्म तरा बरआ लक्कनर। और निंग्है बहुत बड़ा कृपा रई, और निम्है नीमिम अगुवाई दर, नीमिम गुरु हिकदर। एम का मतलब निम्है ख़ोख़ा ख़ोख़ा, निम्है जो नंजकर ना सपोर्ट नना लक्कदर। तो नीन तेंगा अपना विचार। जय धर्मेस। जय धर्मेस। ये स्थल में आए हुए मेरे माताएं, पिताएं, भाई बहन, नन्हे मुन्ने, मेरे दूर दराज से आए हुए हैं तमाम मेरे धर्म बाबा, धर्म भाई साहब आए हुए हैं। तो यहाँ काहे के लिए आए हैं? यहाँ सरना माँ का पूर्वज का यहाँ सिरा सीता, कपड़ा लत्ता, और जीरो झंडा को लोग यहाँ विश्वास नहीं करते थे, इसीलिए यहाँ जागृति दिखाने के लिए, जगाने के लिए यहाँ आरपो चंदा टोली लालू उराँव और जितन उराँव का घर में आज प्रगट हुआ है। 2021 मई 3 तारीख से प्रगट हुआ है और उनका आज उपास मिला था। वो एक फल खा के रहती थी, छोटा गिलास में थोड़ा सा पानी लेके एक उपास की। और उनका आज हम लोग चारों ओर से मेरे भाई, बहन, माँ, बाप, तमाम मेरे बड़े बड़े धर्म अगुआ बाबा साहब भी आए हैं। इसको खुशी दिलाने के लिए और भी खुश रहेंगे मेरे सब भाई बहन लोग। यही बोलकर अंत करती हूँ। ये दीदी काम कर ही रही है, साथ साथ में इस क्षेत्र में मेरे साथ में विशेष सहयोग करने वाले, मेरा नाम सुनते ही गुमला क्षेत्र के ही हैं। हम तीज नारायण उराँव, जो आज ये छोटा लड़का है, शादी भी नहीं किया और बेहतरीन अगुवाई करते, आज प्रत्येक दिन झंडा गाड़ी करते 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 वहाँ पर झंडा गाड़ी कर रहा है, जहाँ पर मतलब बिल्कुल ही हमारे समाज के लोग विरोध करते हैं या मतलब कुछ इस चीज़ को विश्वास नहीं करते हैं, वहाँ भी जा जा के झंडा गाड़ी कर रहा है ये लड़का, युवा लड़का। उससे भी हम चाहेंगे कि समाज के लिए दो शब्द आप बोलें। तीज नारायण उराँव। सबको मेरा तरफ से जय धर्म। और मेरा गांव है नीलगिरी, थाना प्रखंड घाघरा। और हम इस समाज को खातिर इतना बढ़ाने के लिए, इतना प्रकृति ही पंदरूर खेसो आज ई घर में इतना रीति रिवाज को, पूरा सृष्टि को आज बताया धर्मेस चाला माँ को। यही प्रकार से सबको करना चाहिए और किसी से लोभ लालच नहीं, किसी से हिसंगोती नहीं, किसी से विरोधी नहीं, अपने आप में कंट्रोल करना चाहिए। और इसी ही तरह हम लोग का घर मकान में भी ऐसे ही आएगा और आने वाला फल को भी पूरा ये जीतन दीदी पूरा राज को फैला रही है, वैसे ही लेखा, वैसे ही पूरा देश को फैलाएंगे। पूरा उड़ीसा, कलकत्ता, होरमर इसन कालो कि एक दिबिना नंजा, ई चाला आयो मानिम लेखा इसन, तनिसुन कत्था गे चेंज नंजकन आंगे। और इन्नेम लेखा होरमर राजी राजी कुद्दो, और इन्नेम लेखा ई दई बगर, एकासे दई उपास चिच्चा चाला आयो, आने लेखा गे, इन्ने लेखा सच्चाई राके तो होरमर गे चिओ। हे आयो बाबा, भाई बहिन बगारो, होरमर की मेजोती राके, नेखा गुना रिसिया गुट्ठी अमके मना, नेखा ती विरोधी मा अमके मना, होरमर संगे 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 कालो तो होरमर गे पुरओ। और ई अन ही जगह, ई जितन दई गे, जे भी नीन भी बरचका रअदय सन्नी कोहाँ आयो बाबा, एक नी एक आना, नकी ओन्टा रुपया ने ओन्टा रुपया जरूर ही, ई मानो ख़द्दर गे, ई जरूर लेके नीन पूर्ति ननके की काल के, और आशीर्वाद माथा तेकके की काल के, हे आयो बाबा भाई बहिन रो, सचमुच ईस नम्है समाज जता, ई महान हके, ई दिम हके चाला मइय्याँ, ई मइय्याँ पर ही रई वास। तो अन्ने बेसे ई सचमुच नू चाला एंग्है प्रकृति ही छाया रई। तो अन्ने लेखे ई बेड़ा नू बरचकी रई, ई पद्दा खोपे नू। बस एन इतने बअन की अक्कुन अंत नन्दन, सौंसे जिया ती जय धर्मे। ये युवा लड़का है, धर्म के प्रति जोश। आज बोलते हैं कि युवा लड़का लड़की है, लड़का लोग आते नहीं। आज इनके माध्यम से बहुत लड़का लोग प्रेरित होकर आ रहे हैं। तो हमारे लोहरदगा क्षेत्र से भी बेहतरीन अगुवाई करते हुए हमारे कहरू उराँव, वो भी चाहेंगे कि अपने क्षेत्र में किस तरह से काम चल रहा है और किस तरह से अगुवाई कर रहे हैं। हम उनसे चाहेंगे कि जो यहाँ पर आए हुए हैं, कहरू उराँव से भी दो शब्द बोले, ताकि लोहरदगा क्षेत्र, गुमला क्षेत्र और पूरा हमारे देश से होते हुए पूरा विश्व में इस संदेश को सुने। कहरू उराँव जी। होरमारिन नीम कत्था बअना चाहूँ, जय धर्मे। इन्ना ई प्रकृति की पुजारी नाम हिकदत, हे खेल नू नम्है जिउंदा भी विश्वास ननर की इन्ना पूजा पाठ नना लिक्कादत, इन्ना मानिम नेखा विश्वास जिया नू मा रहचा, अदिन अपन विस्तार ती एड़पा नू बरार की अयंग चाला तंग्है रूपन तेंगा लिक्की रई, इन्ना मानिम ई झंडन, इन्ना ख़ेंसो पंडरून नीम एरा लिक्कर, इन्ना मानिम इदिन बआ लिक्कर नाना प्रकार ही आलर, मकिन इन्ना एरा की निंग्है कार्तिक बाबस जिंदा रहचस आ बेड़ा नू, चुटिया ती पूरा किंद्रारा की राँची नू चुटिया नू अंतिम दिल्ली अम्बर की इन्ना चुटिया नू पूरा किंदरा की आ झंडन इन्ना झारखंड प्रदेश मल रहचा, बिहार रहचा, आ बेड़ा नू कार्तिक बाबस बरआ की इन्ना तमाम तेंगा लगियर, मानिम याद मना लगियर, आस गही उपास ख़क्खरकी रहचा एन्नेम बेड़ा नू, आस बहुत उल्ला, आस तपस्या रहचा, आंगे आस इन्द्रिम जे पार्लियामेंट नू काली लगियस, आ बेड़ा नू भी आ पंडरू और हेंसो झंडन तंग्है जैकेट नू, पॉकेट नू होआ की काली लगियस, इन्द्रिम कत्था बअना ती मुन्धारे दव लेखा आदिन ओसड़ा की कत्था बआ लगियस, आ सत्य ही कत्थन बआ लगियस, इन्ना मानिम नम्है राजिन, नम्है समाजन गे बहुत नलख नना की इन्ना कार्तिक बाबस केरस, आ झंडा आसी चिच्चका अयंग चाला ही झंडा हके, अदिन दव लेखा लोहरदगा जिला नू भी तमाम हेद्दे कुद्दा कुद्दा की इन्ना झंडा गाड़ी मना लगी रई और दव लेखा अदी ही उपचार मना लगी रई। मानिम मकिल जे विश्वास नंजर, आर गे इन्ना स्वस्थ मंजर केरर, आर इन्ना लोभ लालच ननर की तंग्है जिया जे कुल उड़चा केरा, इन्ना अन्न धन मंजा केरा तो इन्ना आलर आ चीजन मोधरार की इन्ना तम्है रोजी रोटी नू इन्ना इत्ता लक्कानर, आंगे अयंग चाला अपन अपन जे भी रई अदिन दव लेखा तेंगा लगी रई, आंगे इन्ना जे लालू उराँवस ही एड़पा पल्ली नू, इन्ना चितन दई ही एड़पा नू, इन्ना दव लेखा विस्तार चिच्चा, अरको धरती इन्ना नू, और दव लेखा इन्नेम हुरमी पद्दा नू कालर की, इन्ना अम्बिकानर आ अड्डा नू भी कालर की, दव लेखा तेंगो, आंगे अयंग चाला धर्मेस ती, ने हूँ इन्ना प्रकृति की पुजारी, ख़ेख़ेलन पूजा ननोर, तो हुरमी चीज ख़क्खरो, इन्ना ख़ेख़ेलन पूजा मल ननोर, एसगानुम मानिम एसगानुम इन्द्रिम कालोर मल ख़क्खरो, आंगे अयंग चाला धर्मेस, इन्ना ख़ेख़ेल नू धर्मेस, मेरख़ा मइय्याँ अयंग चाला, अरा दव लेखा एरा खोजा लिकानर, आंगे होरमारिन, इवंदम कत्था बअर की, होरमारिन जय धर्मेस। लोहरदगा क्षेत्र में बेहतरीन काम। इन्हीं भाई लोग और इन्हीं धर्म अगुवा और नेक और ईमानदार और साहसी जो हमारे धर्म अगुवा लोग हैं, इनके माध्यम से बहुत सारे अच्छे अच्छे काम हो रहे हैं और इसी तरह से हम लोग सारे चाहते हैं कि तेज गति से हो हर क्षेत्र में। आज उसी का रूप है। हमारे पास में सर्विस करने वाले, मैं खुद एक सर्विस होके अभी समाज का सेवा कर रहे हैं, तो हमारे बीच में एक सर्विसमैन है, अपना परिचय देते हुए बताइए कि आप समाज को क्या संदेश देना चाहते हैं। एक सर्विसमैन और सर्विसमैन जो आज लोहरदगा क्षेत्र में भी पुलिस फौजी मंच के माध्यम से बहुत सारे काम हो रहे हैं, और एक सर्विसमैन के खासकर क्या संदेश देना चाहते हैं? एंग्है नामे सुक्कु उराँव हिके, एंग्है पद्दा पंडरिया। इन्ना अरको चंदा टोली नू लालू उराँवस गुसन प्राकृतिक गही देन जो झंडा एथरा लगी, इतिहास नू पहली रहचा केरा कि साक्षात नू नम्है सरना आयो आयंग जो भी अवतार ली आद इसन नमन ईरचा। और ई विश्वास नू नन्ना हिके, आलर विश्वास मल नन्नर, अदी करने इदिन नमन विश्वास नन्ता गे इदिन नमन ईरचा। एन बहुत दुनिया नू कुद्दकन, लेकिन साक्षात्कार एकसन हूँ मल ईरकन, लेकिन इसन हूँ एरा लगदन, एंगा बहुत खुशी लग्गिया, एंगा हर्ष लग्गिया, और एंगा गे बहुत अच्छा लग्गिया, ताकि एन और भी आगे पारिवारिक समाज नू या पद्दा ता समाज ता आलारिन एन आगे बढ़बआ गे एन तेंगोन। बार की एन इसन दोबारा फिर हूँ बरचकन, बाकी तो एन टीवी न्यूज़ नू एरर की एन ई उराँव साहेबस गही अन्निन ते एरर की एन रालकन, लेकिन इन्ना एन साक्षात हूँ मिलकन और इदिन हूँ ईरकन, एन आगे कालर की एन पूरी बाटी नू एन एंग्है समाज ता आलारिन एन इदिन गही प्रकट ननोन और जिला अध्यक्ष ता ही आरती हूँ एन बात ननोन। बस इवंदम बअर की एन धन्यवाद। तो होरमर बड़ा सोचआ अम्बा, सोचते रहते हैं, नम्है देरी मनो कालो। नम्है समाज के बहुत सारे मान चहु आलर भी रअनर, नम्है आलर हूँ रअनर और दूसरा जाति रअनर। से ले नेका नेका विचार लग्गी कि नम्है समाजन पर्दा लग्गी रई और हुरमी तरते जितना हो सके लिखार की, पढ़ार की, कछनखरार की, इन्द्रिम तरते भी पद्दन और नम्है कोड़हन परदा गे, धरमन परदा गे आगे तरह बरआ। जय धर्म।